नमस्कार प्रणाम रउआ सबके। रउआ देखत भूषण भोजपुरिया के काहल बा कैसन बनी और आज के अखबार हुआ नहीं पढ़ ले तो कोई बात नहीं कि अगला हमारे साथ कुछ मिनट बनल रही रउआ के हम बतावत नहीं कि आज के अखबार में मुख्य रूप से बिहार के अखबार क्या कहता, अखबार के समीक्षा में कौन खबर रुआ लगे बा, कौन योजना रुआ काम के बा। भयंकर गर्मी पड़ता, उमस भी उतने बा, एसी के खूब बिक्री होल बा, एसी चलते बा, मेगावाट के बिजली के पावर पूरा बढ़ गई बा, पटना पूरा एकदम हाफ रहा बा गर्मी से, उतने बिजली के खपत भी हो रहा बा। 48 घंटे में मानसून आवे के संभावना व्यक्त कल बा मौसम विभाग द्वारा। 41-42% टेम्परेचर रहता। अब देखिए कि अगर बारिश आ जाए तो ठीक बा, और अगर फसल के बात करब किसान के तो किसान के अभी बिया डाले का वक्त बा। हमारा इलाका में अगर रोहतास में जाए तो बिया लगातार डला रहा बा, पंपी सेट दमकल चला करके। अगर भगवान कुछ दे दिहन बारिश तो तनी आराम किसान के हो जाई, ना दिहन तो परेशानी बनले बा। लेकिन सरकार से रिक्वेस्ट बा कि सब नहर में पानी कम से कम दे दो कि बिया बढ़िया से डला जाए, और बाद बिया के 1 महीना बाद रोपनी भी हुई तो समय से बारिश हो जाए तो ज्यादा बढ़िया बा। अगला खबर बा कि 5 जिला में 28 वृक्ष जैव विविधता विरासत घोषित कल जाई। वो 5 जिला कौन कौन बा तो बक्सर, औरंगाबाद, मुंगेर, जमुई, भागलपुर, पटना, औरंगाबाद। जैव विविधता विरासत घोषित करे के मतलब है कि औरंगाबाद 500 वर्ष पुराना जो पेड़ बा वो पेड़ के संरक्षित करके अभी तक जो बढ़ हुए ओकरे के जैव विविधता घोषित कल जाई। ऐसे में भागलपुर में 28 वर्षों से जैव विविधता विरासत वृक्ष घोषित कल गई बा। कोई 100 साल के बाद, कोई 200 साल के बाद, कोई 500 साल के बाद, कोई 1500 ऐसा कुल वृक्ष बढ़ुए जो के सत्यापन कल गई बा बिहार में। अलग अलग जिला में अलग अलग बढ़ुए तो अच्छा बा। अगर ऐसा पेड़ के अगर संभाल के रखल जाए तो सोचिए एक से कितना अच्छा हुई। ऐसे को फोटोग्राफी करने भी आनंद आई, काफी फोटोग्राफी भी अच्छा आई। तो पता चलल बा कहाँ कहाँ सबसे अधिक बा। जैसे औरंगाबाद में 500 साल पुराना बा, ऐसे ही कहीं 200, कहीं 100 साल पुराना बा। सिपारा से मौली अब महत्व 5 मिनट में सफर हो जाए। मुख्यमंत्री एलिवेटेड कॉरिडोर के काल उद्घाटन कर दिलवा। 6.75 किलोमीटर दूरी बा सिपारा से महुली के। 1105 करोड़ के लागत से पूरा कॉरिडोर बनल बा और रोड पर चलब तक काफी आनंद आ रहा बा। तो सड़क संपर्क के मामले में बिहार तो ठीक बा। आज के डेट में सड़क के तरह ही कोई और विभाग में काम भइल रही तो बड़ा अच्छा लगी, लेकिन वो में ना हो पाई 20 साल में। ये भी एगो दुर्भाग्यपूर्ण बात बढ़ हुए। काम तो हर सेक्टर में बा, लेकिन सड़क के जैसे सड़क चकचक बा वैसे शिक्षा चकचक हो जाई, स्वास्थ्य हो जाई, ये चीज ना हो पाई। अगर हर गलनान पहुंचल तो